अगर आप भी चाहते हैं होल्ड म्यूजिक का ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबाकर चैनल को सब्सक्राइब करें और घंटी को दबाना न भूलें। प्रेजेंट बाय होल्ड म्यूजिक। भैया हमर सेना के जवान हवे, देशवा के अपन हुसैन हवे। भैया हमर सेना के जवान हवे, देशवा के अपन हुसैन हवे। बाड़े बिजिया सीमा के लड़ाई बहो, बाड़े बिजिया सीमा के लड़ाई में हो। राखी बांध हम के कहरा कलाई में हो, राखी बांध हम के कहरा कलाई में हो। कलाई में हो मिक्स बॉय सिलाफी, म्यूजिक बाय श्याम दुबे। राखी बांध हम प्रेजेंट बाय होल्ड म्यूजिक। बहिला उनका नहीं टाइम बाटे, बोतल पर पढ़ल कराई बाटे, बोतल पर पढ़ल कराई बाटे। बहिला उनका नहीं टाइम बाटे, बोतल पर पढ़ल कराई बाटे। हमके भूल गइल देश के भलाई में हो, हमके भूल गइल देश के भलाई में हो। राखी बांध हम के कहरा कलाई में हो, राखी बांध हम के कहरा कलाई में हो। कलाई में हो, कलाई में हो। म्यूजिक बाय श्याम दुबे। राखी बांध हम के कहरा। प्रेजेंट बाय होल्ड म्यूजिक। राखी के मोल नहीं जाने ले हो, बहिन के अपना न माने ले हो, बहिन के अपना न माने ले हो। राखी के मोल नहीं जाने ले हो, बहिन के अपना न माने ले हो। धारा मतमा से बोला बखिसियाई के हो, मिथलेश से बोला बखिसियाई के हो। राखी बांध हम के कहरा कलाई में हो, राखी बांध हम के कहरा कलाई में हो। सिला रिकॉर्डिंग स्टूडियो मोतिहारी। कॉन्टैक्ट नंबर 9123 12 12 58।